आयो से फना थिया फ़कीर। इश्क जनीसर आयो से फना थिया फ़कीर। वेहण वार नवाद तनीअ खे सामी सुरत सुधीर। खाइनि कीन ख़ुशीअ मां रहनि फ़ाक़े मंझि फ़क़ीर। तन ते मुहम्मद मीर बुढ़ल हादीअ खणी हथड़ा ॾिना। इश्क जनीसर आयो पिर में से पोता। इश्क जनीसर आयो पिर में से पोता। गाज़न पर्दा गैर जा दुर्स खणी धोता। चाढ़ियाऊं चोता बुढ़ल लुंगल हथाऊं की न की। इश्क जनीसर आयो तंजी ॻाल्हि करियां केही। वहदत मंझि वकोड़ जी तन दूर कई देही। पाण मंझि पेही बुढ़ल ज़ात गॾी वञी ज़ात सां। जे भाई जोगी थियां चलिया मंझि चौगान। साहे ॿध सिर ते सूरन जा सामान। मरी पौत मतिलब थी जीअं फरमायो फुरकान। ॿी ॿोली ॿोलिज कान बुढ़ल बिना इस्म अलाह जे। सुभान अल्लाह। जे भाई जोगी थियां त सफ़ा कर सीनो। कटे छॾ कल्ब मां किबिर ऐं कीनो। दाइम वसे थो दिल में रांझन रंगीनो। मन में मदीनो बुढ़ल मरण बाद मालूम थिए। सुभान अल्लाह। जे भाई जोगी थियां त सड़ी थी तूं सोक। मुर्शिद जी मोहब्बत जो तालिब रख जो तोक। तोड़े चरियो चवई लोक बुढ़ल मुरझाइन मंसूर जियां। मुर्शिद जे दर ते मरी मिटी थी। मुर्शिद जे दर ते मरी मिटी थी। दुहो दुखाए जे दिल में प्यालो इश्क जो पीउ। मूतू कबल अंत मूतू जलाए पंहिंजो जीउ। मूतू कबल अंत मूतू जलाए पंहिंजो जीउ। मूतू कबल अंत मूतू मरी वरी जीउ। जलाए पंहिंजो जीउ त इमाम दीन सुध पोए का सूर जी। त मुंहिंजा साईं मुंहिंजे उस्ताद साईं जो हिकिड़ो शेर हुयो त सारी उमिरि साह जी जन सां हुयमि रूह रिहाण। सूरत जा हुया सफ़रा जीअं रूह रताण। ॿोलियूं अहिड़ियूं ॿोलनि पिया जीअं कारी जीरी जाण। मूं कयमि बसि बहार चे हयमि हथ हाण। ऐं मुहिम जनी कान से कुल्हे कांधी की न थिया। अहिड़ो ज़मानो अची वियो रहियो सजण नव नईअ साए। मूं लाइ खॾूं खोटे पियो अफ़सोस इहो आहे। धक हणी दाह करे जंहिं हींअर धक हया। अहिड़ी ॿुधी बात बहार चे मूं हे कयमि हाय। ऐं मुहिम जनी लाइ से कुल्हे कांधी की न थिया। अहिड़ो ज़मानो अची वियो थी दोस्तनि मंझां दुश्मनी। मूं सिरमाल हवाले कयो ॿारो ऐं ॿनी। जाॾे जोखो मुंहिंजे जीअ खे आहे ताॾे ताण तनी। ऐं ॻंढियूं ॾेई ॻंढियां पियो छिके तन छिनी। मूं कयमि बसि बहार चे जेका बाब बनी। ऐं मुहिम कान जनी से कुल्हे कांधी की न थिया। अस्सलाम वालेकुम।